रे रानी पाचो तंगे दा बड़ा रंग चांगिया बिनिया दुकुर दुकुर करम्बी इची हो बिनिया दुकुर दुकुर करम्बी इची आए रे रानी पाचो तंगे दा बड़ा रंग चांगिया बिनिया दुकुर दुकुर करम्बी इची हो बिनिया दुकुर दुकुर करम्बी इची lagi Kurukwal channel niman Ormarin en Parisadan inna en Bangladesh ti Sunil Mittu Ekasin Mihkar atan nama Kurukwal channel nu baat kartas inna as Bangladesh ta bahut sara katha nama gusan share nanur atas to Kurukwal channel nu Sunil Mittu Ekka en niman Parisadan lagi to hurminti mundu en nigati sansiti परिचय ha abetun इनका नाम है सुनील मिठू एक्का इनका एल्पा बांग्लादेश में जयपुर डिस्ट्रिक्ट पांचबी थाना बना है मतलब PS1 होते और इनका हम पद्धति नाम है हजरापुर अच्छा अस्ते इनका नक्कुन ढाका नो अंत स्कूल नो शिक्षक टीचर हिसाब से नाम की बहुत बढ़िया बहुत धन्यवाद परिचय ची अना खातिर के तो जैसा कि नाम अहदत का नमक मुखर इंडियन उरनर नेपाल नु बांग्लादेश नु और मॉरिशस नु त्रिनिदाद नु और छिटपुट का सगरो गोटे वर्ल्ड नु रनर दुनिया नु रनर तो नमहाय बांग्लादेश नु काफी जनसंख्या नु रनर तो इन थोड़ा सा निगे बारे नु फिर आवेदन का सामाजिक कार्य कुणखर खतरी के नमहाय भाषा के क्षेत्र नो जो है नभाई समाज के लिए करके निघे एंडे किसी में योगदान रही नलख रही असले छात्र एकाबरी राजकान एकाबरी पढ़ा लक्कन गुट्टी आबे किंती इंगा ए बिना संपर्के एकासे खाद्य खराइन प्रार्थना लगबो तो बा स्कूल टाइना इबड़ा सब सान्निन दिन नंदन आदि सान्निन दिन नंदन যাই হোক তারপরে জানিনি নন্দন আর একাবরি ক্লাস আমি মধ্যবিগ্নি পারতাম আবেগী চিন্তা নাম যেখান যে অন্টা সাংগঠনিক সংগঠন তৈরি নাম দরকার আবেগী এসান নানা অন্টা পাদ্দানং শুরু নাম মানে এখানে পাদ্দানং অন্টা ইত্যাদি ক্লাব নামে অন্টা সংগঠন তৈরি নাম যেখান তো সংগঠন কি বিভিন্ন উদ্দেশ্য আছে যে কাছে ইত্যাদি ক্লাবেন্তি খাদ্দারেন খাদ্দার পাড়া পড়লো খাদ্দার কে রুপিয়া गुट्ठी माराव गुट्ठी होले एम इस्ते ई क्लाबेंते चीची ओम नरा ताव खद्दा खरा पढ़ो तो इदिगी इबड़ा नन्ना की पिछने उनका कहानी रही है अदिन एंगा निजे जीवन में उनका कहानी रही एकाबेरियन एन मसो थोड़े गुन परदिकन तला पढ़ा पढ़ना शुरू नंचे कान तो एकाबेरियन पढ़ा शुरू नंचे कान अभी की करीबन एंगा बॉयस 12-13 मानो अभी कियान नर्सरी ने शुरू नंचे कान पढ़ना तो अंतल के नर्सरी पढ़ा पढ़सकान केजी पढ़सकान तापर 1 नु पढ़सकान এখন 1 नु कभी पढ़ा लक्कन अभी की अंत मिशन स्कूल पढ़ा लक्कन अकुन एका मिशन नु नालक नंदर मिशन ही अंत स्कूल नु पत्तान टोटल स्कूल नु नालक या पढ़ा लक्कन तो आसन क्लास 1 नु फाइनल परीक्षा चिया करकन फाइनल परीक्षा चिया करकन दा फॉर्मल की नाम डाक्टर गुट्ठी रोल कॉल नंजर कुम खाई पीरी तेंका नाम हो बच्चा ताको एंगान आ मास्टर्स बाचास जे नीन परीक्षा चिया पड़ल माने सरेंडर के तो नीन 10 रुपया सारा बसर मासिक तो अभी की 10 रुपया महीना रासा ईद 1982 साल का 1982 तो अभी की चिया बोले तारा वेंद्रन खाता कुटिन जमा चिकन दरा चल वर्ष का आस्ते राजा 2 माइल लेखा रासा एक कुन चल वर्ष का अभी की गाड़ी घोड़ा मारा सा तो वर्ष का 12 कोना एम्बस बात जे ने हम वर्ष नहीं चल वर्ष का नरवंजा तो एन बात करने के परीक्षा का मास नेंद्र के ने महीने की वेतन 12 महीने की वेतन चिया मास चिका दे
আচ্ছা ঠিক নি তাহলে তো মামানো তাহলে মামানো যাবে aula membas enggan onda dosra panu nalak ঠিক নাম দিছিস nalak ঠিক নাম দিছিস nalak ঠিক নাম দিছিস asana nalak kan paidi gohalau yelakkan paidi gohalau yelakkan আর ঘাটি বেলা মানে আফটারনুন খুদবে কি আড্ডা বেন্টা lakkan তো এমনি মন বাসার চাল করা বাসার লেখা চাল করা এখন বাসার লেখা চাল করা পরে বাসার মাস্টারস দিন আর তাহা খাই দুইও জানা फिर एमा पद्दा बारा लगियार हस्से चोदा माने एमा पद्दांता एम दुटा परिवार राजकाम खुबिम गरीब राजकाम अकाम गरीब राजकाम और बाकी जे परिवार गुठी राजार इबलार हरमार माने आगे खल्ले खुड़ी राजार तो आर इंद्रा ना लगियार ओ बासार की हस्से ओहनुम चिचियल ओहनुम चे दु मन सही 3 मन सही ओहनुम चिचियल तो अन्य फेस्ट चौदह वाला लगे तो बनु एना बार आईडी मा बना आईडी फेस्ट की आईडी नु खल्ले की आईडी नु अर्थमेंटल लक्कन तो अर्थमेंटल लगता ना अभी की दंडी बाड़ल दाना अर्थमेंटल दान तो आज सारस बदे ने सुनिल नेंद्रा नहीं सार ने हाथ निमा हने माला सारे माला ने हाई को तो एंगा मुनी बिस्की एम इस बार के मुनी बादाम मुनि बिस्की तो तारपर ताम नेंद्रा कचरा ना माथान तापर नेंद्रा बालान जे निम्बासेर बन रादास तेन बदन ते तो खाबल दान नेंद्र के तो एन तो असा एरपन मारा दान हने सारा दाय हने ऐसा नालक नंदन आसनं दान ओ अच्छा आदि का बारे चुट्टी गुट्टी हूं रागे दुखे माने खूब चुट्टी गुट्टी माखन दिखत का ऑन बास ऑन सा माखन दिखत तो कोहा चुट्टी गुट्टी मच गया था अंतर के क्या कुना एम्बासी टिकट तो हाका कुना परे मेनजार जे अच्छा टिकट दिले निंदासिन स्कूल तैया तो onta aronta সুবিধা इंदर के इदी कथा बानाओंता সুবিধা আছে इंदर के एन आबि की আর কি ছোট বিকি এন লেখা পড়ানো খুবই ভালো রাজা মানে একর ওভার ইন্টেলিজেন্ট রাজা না তো একাছে ওভার ইন্টেলিজেন্ট রাজা আদিন ধরে কোন বাদান একম টিচার যদি অনুপস্থিত মানে মা বাবা মানে একম সে বাড়া পড়া মানে পড়া লাগিয়ার হলে হয়তো অসুখ বিসুখ যাই হোক বাড়া পড়া লাগিয়ার হলে আ ক্লাসান চালা পাগে এঙ্গান দেই গেলি যে সুনীল কালা কোনা এই পাটা তো নাকি বাড়ি তো এত ইন্টেলিজেন্ট রাজকান না দেখি তো যাই হোক তারপরে এমবাসিন তাই রাজার যে নিংটা চিন্তাইয়া তাহলে ঠিক তারপরে মাসকুদ বিকি এঙ্গান অন্ধ্রা কেরাস অন্ধ্রা কোনা বাচ্চাস Barakuna bahasa je master bahasa kasar, tengah kaya master bahasa dengan kalah gitu. Tak kau ni je purikha de samne aku ni kalah kau ni dah. Tak perlu jaga kita suju hakkan tu, enhu itu, enhu pakam icara sama lekha peranan. Mana patikan kerja badan de 10 12 botar bos mana kerana. Tengah kubi icara tak pernah. Antel ke jak bahasa kerja tu nama anja. Bakunen lajje bijje hunia, bakunen kir kya kan? Kalau kuna embas enggak mereka kuno moneri 60 rupiah cikat 60 embas beton khatre 60 rupiah cikat अच्छा jadi kalau kuna din cikan cia kuna फिर continue nan sekali kintu apa saran kan pas manan so and failing ras kan dosra pasar फिर অন্য পারনা লাগে তো এই অন্তর আছে কারণ তা kuna para sanchal কারণ এই অন্তর সাংগঠনিক তৈরি কেন না কি এই অন্তর আছে কারণ এঙ্গা হিস্ট্রি আরো অনেক রেল মেনদের হলে মানে জবরদস্ত লম্বা হিস্ট্রি এইসে লাগল গিয়ে না লম্বা হিস্ট্রি মানে একা বন্ধনে একা হিস্ট্রি নেম মেনর আর ইন্সপিরেশন ফ্যাক্টর 100% 100% আপনারা সঞ্চাল করেন তো এই রাজ্যটা সংগঠন তৈরির নাকি ব্যাপারে ওনটা ভাষার এঙ্গা মার্কেট তো এমনি যেন আর লেখাও মানে সমস্যা মামানো নেকা সেই জন্য ইত্যাদি ক্লাব কামাকুনা আসতে হ্যাঁ নালাগনা ইত্যাদি ক্লাব ভালো নালাগনা লাগি প্রপার্টি হোমান যা আকুনটা বর্তমানে 9 বিঘা লেখা খালেরি 9 বিঘা লেখা খালেরি অবশ্যই হ্যান্ডকে বললাম বান্ধবী হচ্ছে কারণ 9 বিঘা লেখা খালেরি আর ওটা ডিপ মেশিন দি करीबन 4-5 लाख रुपया की डीप मशीन दी अच्छा डीप मशीन पूरे हम को टीची दाम हां
हाँ। 300-400-450 বিঘা খালে নয় আমরা ছিলাম। হ্যাঁ, যাই হোক, তো এই চালরা লিগ, তো এই খেলাবেন্তি খেলাবে কি ঘটনা, এই খেলাবেন্তি রান্নান এদিন না এন ইতিমধ্যে যে মোটামুটি কষ্ট হয়েছে এগা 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 একাসেন ডিগ্রি নাম যেখান বা লেখাপড়া নাম যেখান কম আদিকে শেয়ার না নন। हाँ हाँ हाँ, जरूर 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 जरूर। এখন তাহলে কিন্তু কোহা মানো কাম। हाँ हाँ, थोड़ा शॉर्ट रन के। আচ্ছা, তো যাই হোক, লেখাপড়া না তারপরে মেট্রিক পরীক্ষা চিঠি গান, আমার মাধ্যমিক পরীক্ষা চিঠি গান, মাধ্যমিক পরীক্ষা চিঠি এখন এই খেলাপান তৈরি নাম থেকে এখন তো ঢাকা পাড়াতাম, কিন্তু ঢাকা বারনা মানে পাড়না তো পয়সা মাল্লার দিন বারনা হো পয়সা আনতেল কেন্দ্র এম্বাস গানি এন আর হিলি রেল স্টেশন नु इंडियन ती पाथर गुठी बारा लगिया बोल्डर पाथर गुठी कोहा कोहा पाथर गुठी আর আদি কি আবার এমা যমুনা সেতু বানার বঙ্গবন্ধুর যে যমুনা সেতু বানার ই ডাহারেন কামা লাগিয়া আর ট্রেন লাইনের কামা লাগিয়া আ পাথর ধরে তো পাকাম পাথর বারা লাগিয়া আনতে 3 মাস এঙ্গা রেজাল্ট আরগি খারগি আনে নানুন এম্বাস গানে এনা স্টেশন কালে রেল স্টেশন কালে পাথর ছাড়া কালে तो पत्थर चढ़ा लगन 3 महीना लेकर पत्थर चढ़ चढ़ा चढ़ा गुना पैसा गुट्टिन होड़ा गुना अंतल के रेजालूर किया एका से बात के बाबा शासन रेलवे नु काम ना लिया इसका एका से बात मला इन लेबारी ना लखा बाप बेटा। अच्छा, बाबा शासन पत्थर चढ़ा लिया मैं पत्थर लेबार लेबार ओ तो आसन नीन हूं पत्थर चढ़ा का लके अंतल के एन हो का लखन बहुत बढ़िया पारना पैसा मन कालेन रानु इन बस गानी हुए एनु काला गुना सब रेल स्टेशन नु असन ट्रेन गियो आगन गुठी निदा लकमान इंडियन ती बारा लगिया पाथर इंडियन ती बारा लगिया आ पाथर गुठी आबार एमा बांग्लादेश गी इंडियन ता पाथर अनलोड ना गुना इ आबार फिर ट्रेन नु लोड ना लग तो एबार ए नु ना 3 महीना लेखा ना लग नाम से का 3 महीना ना लग ना गुना अंत के इकला रिजल्ट दूर किया अवला नालक मा बात kan em 3 जन रात kan option मा बात kan em 3 जन रात kan enga pas gi नाम मामून तिरकी enga katang सुंदर atas puritos tiga 3 जन रात तो onta amenadaras pairiera guna bata 3 जन mallah em pakam na nanak na kan jabardast nanak মানে ইয়াটা আলানিন না কমেন্ট কে ইবনে শঙ্কর खाने वो सार इबड़ा तो परीक्षा हनी इन्ना एसएससी की माध्यमिक की रिजल्ट किया तो हनी मां पाचा हने आसवादास जे माध्यमिक की रिजल्ट किया रिजल्ट संग इबड़ा की अंदर संग हने बाजार जे मला ये तो परीक्षा लिख करना तो रिजल्ट आना के हने और तो आज तर्जुम मंजस करा बाबा ना ये खतर पढ़ना बोले है देशान परीक्षा चित्र हाने ये तो ढाका नो परीक्षा चित्र আর ঢাকা বোর্ড में কিন্তু বিরাট ব্যাপার নিমা দিল্লি বোর্ড লেখা মানে মানে হরমার ঢাকা বোর্ডের তো পরীক্ষা চিত্র নেন যেখানে মানে আরে বাপ বাপ এই তো জবরদস্ত আলা খাতার এখানে তো আশ্চর্য মন্তস করা যায় হোক अंतर के रिजल्ट किया ठीक है मैंने सेकंड क्लास में पास नाम जगन फेल मान नाम जगन पासिंग नाम जगन हम दो जना सेकंड क्लास से कम और तो परीक्षा तिग्या आसपास को केस तो जाक ए मान जागना अंतर के आ रुपया कोटिन होना गुना रुपया कोटिन होना गुना फिर ढाका चल पास ओंडा बोर्डिंग स्कूल नो वही एकाड़िया पढ़ा लका नायम बोर्डिंग स्कूल चल पास आसन वाला गुना इंटरमीडिएट में फिर भर्ती मान जागना ए इसते पढ़नु अंतर के जाक ऐसा हो এই ছাত্র জীবন हो मिलाम चढ़ाई उतराई একাছে ঈশান এঙ্গা এন ছোটবেলা থেকে কাছে বাতকান যে সংগ্রাম নামলাকান নামলাকান ঈশান ও সংগ্রাম নামলাকান 6 বছর 6.5 বছর 6 বছর 6.5 বছর কলেজ নাম যেখান বিবিএ পাস কান ইতি ভিতরে 4 বার এক্সপেল নাম 4 বার এঙ্গা এক্সপেল নাম 4 बार एक्सपेल नंजर हां एक्सपेल नाम 4 बार एक्सपेल नंजर इधर इबड़े के बार अंटा एक्सपेल के कारण रही तो ओंटा राजा जे ए दूसरा लड़ाई ना लगियर हां आदिन ठकपा कोला काला गुना एन हो अब तो से लाउस कर अंतल के आ भितरे एंगन हो एक्सपेल ना अंतल के होका on बছর পরে প্রায় প্রত্যেক বছরই এক্সপেল মানা লাগে होका on বছর পরে
on bachar pore encounter bhagna sin expel nan kono karon malla rahmalla expel nan hane en baskan je ender ke expel nan langan je ane na khawal nan mamu na khawal to ni nija master sudah atas sama din master sudah atas then madan nin ra chithi je engan madan chithi je den expel nan gar je ningan chithi je engan hane engan chithi macit তাহলে নিন নিগা মানে কোন আনে এটা বস্তা গুটিন দিতে চিকা মানে ট্রাঙ্ক তারপরে দা মানে তস গুটিন চিকা বুঝি তো এদের ইয়া আরে মাস্টারস বাদাস নিন ইয়া পড়লো মালা ওই না মালা নিন চল বুঝা আরে বাদান চিঠি নম্বরদান পেশেন্ট কইতে কে লাইসেন্স কইতে চিঠি নম্বরদান আন্তে কি চাল কালো সমস্যা হলো এটা এই যে এঙ্গাদম ভাগনা হইছে সমস্যা নেই চিঠি নম্বরদান আসলে অরাজকতা মানা লাগি আজকে কোনো মিটিং দিন মানা তো যে কোনো একটা আক্রোশ আছে আর কি এই আক্রোশ নো এখন এই ডিন আর ডিন অফ স্টুডেন্ট এই দুনো জানা মিলরা গুলো এই রিসিন এর পাতি তাইয়া লাগে আরে বাপু রিসিন তাইয়া লাগা এর পা ইস গেট পাগে অবস্থা ইন্দ্রা আমরা নিনা খাতাতে মাল্লা ইস ইন্না কাকান্তি আর পাড়া অঙ্গস কা লস চিন্তা কেমটা বিষয় এই তো আন্দলকে তাইয়া লাগনা আমাদের মালা চিঠি নন্দন আর মালা এন বাবা চিঠি নন্দন এমএলএ মালা আন্তকে জোর করে উইকেন্ড দ্বারা এই ওই kan hane mana onta hata hati manjaga engana online endo manam kan dosra shabda ratar na enor sadre engana osu chairman balger to engana hata hati manjane former master in our filasa en wadana kullah mala ni akata ni to jag hata bai manjaga antul ke ayahu abagna sinhu engana hu fore hoha expel manjaga हाथा भाई जब मांझा करता ना एक्सपेल नाम देते अंतर कैसे चल करता हूँ फिर 3 महीने की नाम जगह 3 महीना पूरे फिर वैक्सीनेशन हुआ अपने फिर बात फिर कॉलेज में बात मारा कोने फिर दियो भाग माँ भागना तो पढ़ा है रकम पढ़नू पूरे बच्चर फिर उनका समस्या बन गया उनका पोजीशन में राज का ना जनरल मॉनिटर असिस्टेंट जनरल मॉनिटर बना दायित्व पालन माना लगता तो एंगा मैया एका खतरनाक आचास आज चंद्रना जैसे उनका Hadasin ania wakido akiwana wakmen abi do wakmen kirasa adina hadas kharias so hadas to adin dharcha dhara kuna enabar abige porikha chi akalakkan ane baldan yakun সমস্যা বললাম নিম ইদিনেরা এমটা এর এঙ্গা পরীক্ষা চিচিকান 2.5 ঘন্টা পরীক্ষা চিচিকান 2.5 ঘন্টা পরীক্ষা চিচিকান চি এখন কিররে কোনা এরদান হাদাসিন লাগুনা একেবারে প্রফিট নান্দা চিচিকান Emolah Allah acar, iya khadas rata sana marang nama di bandok khag cidagan gua nama aja. To khadas to forsa kore khadas emolah Allah acar ekor dah khag mana kore kerana final banta. Antel ke हमारा department head, business department head, gusan ani kara report kara. Antel ke asmi hias, ni khaguna ko dukko prokas nanti sana kena baca sini. Ni mana yang department ni nuyo bolu. Ni memang nalak nanti kah? Ni yang department nuyo bolu. अंतर के फॉर्मर सिद्धांत तो अच्छा फिर एक्सपेल ना करते अंतर के असल तो है कौन दोस्त अंतर चल कर अब चल कर अंतर के संख्या पे बालक हाँ चल कर इति मध्य किंतु एनजीओ एम्बागार बांग्लादेश में मालूम एनजीओ एम्बार बांग्लादेश में मालूम 93 नु ईर एमा बांग्लादेश का खाली उपड़ी एडपा पल्ली बीसा गुना और इंडिया चल कर अच्छा तो आयोग वगैरह कुन मल्ला रसन बांग्लादेश mana aku tuh kecap gitu abi kita ketemu तो 1993 एक्शन ना रायो बाबा का एक्शन ना रखूं आयो बाबा राजा आवला बासन केचा ओके सर तो अरे इंडियन म्हणजे मुंजुरार mana इंडियन वाला फिर 93 नो केरार हल्ले उखड़ी अल्प पडली बीसा गुना केरार इंडिया एंदा को हैंड दसा वाक्य असन केरार अच्छा 99 नो फिर कितना ओ अच्छा इंडियो एम्बासडर इगड़ी होता ये फिर कितना बात 99 ये 6 बच्चा रहे हैं ये 3 राजा मौसम राजा ते एक तो खाली पड़ीन रोमल्ला तो वही राजमिस्त्री ना नालक कन राजमिस्त्री अच्छी अन्य मिस्त्री कर कने जो गाड़ी चले हाँ आर रोड मिस्त्री की अन्य छात की रोड की हिसाब बुट्टी हूँ थोड़ी गुना था तो आ रोड मिस्त्री कारखाने हूँ करना लगना तो प्रत्येक वीकेंड नु बृहस्पतिवार अन बेला शुक्रवार शनिवार 2.5 दिन मिस्त्री कारखाने ना लगना
আর তো যে পয়সা হাক্কা মোটামুটি চালরা লেগে বুঝলেন তো এনে মেঘা সাপোর্ট চালরা লেগে तो एंगान दूसरा बा आत्मीय स्वजन नि हूं रुपया चेंगन लेखा एंगान माची एलिगे बा एन होमा वाला kan एंगान नलाकनु एंगा एन नलाक ना कुनम जा माना लगी तो आदि तुरमिन पड़ा আর এনে নানা কোনা কালা কোনাকে থর কোনা और দেরি হমান যা মানে মানে ফুল লোড মা হাক কালেকন রুপিয়া চেপলে হল ফুল লোড মা হাক হয় আবে কি থর কোন লোড কম হাক কালেকন এনে মানা लगी तो इंडिया में तो चल के तो अंतल के फिर 98 साल नु 1998 नो अंटा कोहा समस्या मान लगे अंटा खद्दास आस्ते किडनैप मानतास aku nawasa enga khaigi tang bayus mandas mane mama to tang mamu tang das mandas as kidnap mandas 3 दिन 4 दिन bedda kudna ma hakki pore hotat kore en esan ekdom gusani ঢাকা gi আশেপাশে মানে bedda kerkam enu kerkam aro enga sang orto atas bedda kerkam kala kuna ekase man hakam antel ke to hakam tarpor hawa kuna kerkam aku nemat asam je master raja mana je vice chancellor pro vice chancellor dean of student ibla hormar ekase ban endra cinta namja ar balagna endra shunlis din namta sasudi এই শুনলিস কি onta শুনলিস কি onta গ্যাং তুরে হানিরি যোগাযোগ রি আর হানি ইসি নামটা তো এখন 80 বেদ দাও এই মানজা করা এখান তো পেঁচা পাতার চিত্র বুঝলেন এখন পেঁচা পাতার চিত্র পেঁচা পাবি না এখন এখন এ ধরনের আবার ফির উনি নেখাগু না এঙ্গাম এক্সপেল লেটার এক্সপেল নাম তো হানিনু প্রেসিডেন্ট বা ভাইস চ্যান্সেলর কি ऑफिस नु आस रातास इन सामना सामनी आस रातास और एन एंगान मिलस और तांगा सेक्रेटरी आजबु बाहरी बारंदा लेखारी की आसाम माने बाहरी ऑफिस नहीं आसाम के जिगादास या लागस आतो कोन आसास अमेरिकन राता तो जस्ट इन नंबर जस्ट आई एम गोइंग टू राइट योर एक्सपेल लेटर सो यू आर विक्टिम सो आई एम गोइंग टू राइट योर एक्सपेल लेटर इन लिखा लगता सर बाला अंतर के हो एरदान अरे ठीक है तो लिखा दो अंतर के ये तो लिखा सारी मन एक्सपेल नंदा चीज होते बिना दोष में चल काम इनका तो प्रमाण नन्ना लगबे दोषी मल जा अंतर के नन अंतकन जामानो मान सावसाना कुना आज की कलमन ले होचका हां कलमन ले होचका बुझे के तास बाला चिया अंतर के आज की सेक्रेटरी आछस आज बधाई सुनी नंदा आरे भाई इंद्रानंदन आज तो बांगालिस कारण इंद्रानंदन माने एंघा एन जीवन मरण समस्या मान जगह निंद्र बादे अंदर के এই आसमनी से मन लावन इन्ने मान से विदेशी एक देश तो मन मान लावन इन चिंता मान ना ngana la ngana na cia ngala na ngana na cia ni malon अंदर के ना मन जगह अंदर के बात से ना जे cia माचियो आने बात से ना नीन तो आने मतलब एनजे এই নানাকনো জড়িত রাদান ইন একা আনিনু এভিডেন্স একা এভিডেন্স নো বাদা হানে বাতাসরে আচ্ছা নিন ইয়াদ না 86 সাল 96 সাল নো 1996 নো ওটা গন্ডগোল মানজিকে আছে ইয়াদ না মানে হা মানজিকে আছে পাস্টার টুডুস গানে তারপরে পাস্টার বাইন্স গানে আর বীরেন সরকারস গানে ওটা গন্ডগোল মানজিকে আছে বলে হাই तो अब की एन वाइस चांसलर हिगदान एंगा प्रो वाइस चांसलर डॉक्टर डीओ सलमन एस डीओ गारो राधा के हां एंगा कुनी घामा मास जुमान बस तो एम आ गंडगोलान ठेकापा पड़लो कम एम কত চিল্লার কাম যে স্টপ বাট এম থামাবা পড়লো কম এখন একাবারে আর অবশ্যই গাগুনে বাচ্চা গাগুনে বাচ্চা শুনি চুপে আগে আনা এম खुद बेकी माने कम तो एन हुए इंद्रानंद जगन हठात करे एंटा माने जोरे सोरे बात नहीं नेखा नेखा ना लगना ज्यादा ना लगना नेखा नेखा ना लगना चल कला आकरे माने पिन ड्रॉप साइलेंट मान जगह समस्या समाधान मान जगह चुप पिन ड्रॉप साइलेंट मान जगह अंतर के फॉर्मेट ज्यादा चल कर आज हूं मीटिंग में चल कर खुद बेकी बारा कोना फिर मीटिंग ठीक ना कोना एमा 14 जना दिन माने 13 जना दिन एक्सपेल मान अच्छा तो
এই কথা এই 2 বছর পরে বারাগুনা এঙ্গান সরল নামতা শিখছিস যে 96 nu em গন্ডগোল থামাবা বললকাম আর নিন অঙ্গন চিল্লারস কাই আর গন্ডগোল থামতা কেন একাছে মানজা পাওয়া আসল বস ভাইস চ্যান্সেলর বলা পাওয়া নিয়ে কুসান পাওয়ার মানে এঙ্গা কেস ফক্ত টিচার কিডন্যাপ এন্ড কিডন্যাপ না দছকান আর এঙ্গা কুসান গানরি বুঝলি কেন আচ্ছা কে তো এন্তো ইরকান যেহেতু মহাসমস্যা ने खत्म करने काम हां মহাসমস্যা खत्म करने इन्ने नल्ला की मतलब आदि ठेचका पिस्तौल री ओ মানে এন্তে আদালতাস মানে এঙ্গাকুসন পিস্তল রি হানে আলাদ এলজনা রিঙ্গা বুঝলি কাই এই মানজাসি ভাষ্য তে এন্তো ইরকান যেহেতু মহাসমস্যা না खत्म करने काम এখন একা সন্ধান নাম তারপর এন বাস কেন তো ঠিক রি তাহলে আমরা না লাগবে না তাহলে নিয়াজ বসে যদি ইব্রাহিম প্রমাণ রি ফলে ওটা না লাগবে এন্দ্রা এখান পুলিশ মে হাগুনে পুলিশ দিচ্ছি দিয়া পুলিশ মিশন সপাত না নাই হ্যাঁ अभी क्या इंग्लिश में बात है डू यू मीन इट असबाल देंगे डू यू मीन इट I said yes I mean it but if you have enough evidence about me then you hand over me to police. Okay, Delton, Delton, call police. Ask secretary naam है तो Delton. Because I call police. Call police call man just and whom and all that loudspeaker चिचिका दस and all that. तास बदलता आस्ते बदलने first officer malas तो एमा करीबन बारनूं करीबन 20 मिनट लगो. पुलिस है बाला 20 मिनट लगो. अंतर के आज 20 मिनट नु बारसा बारा कुना 20 मिनट बार लगो. अभी के मैं बार नोटा एंगा खाई कुछ नोटा माने खाई तो माना अभी प्रेमिका राचा आदि कुछ नोटा चिट्ठी लिखस्कन खोजे कुन जे एंगा लगने हो लगना ने सेंसन काल के ताले एंगा छाड़वा हम भाई ये बस थोड़ा कुन लिखस्कन लिखा कुना आसिन बातकन जे सर if police come then they will not give me time so everything is my things are 6 and 7 so please can I go and arrange everything and then come because if police come then they will not give me time yes he said yes then he himself took me to hostel asim otsa singam hostel में हुआ हमने कुछ बात करेंगे हाँ चिस्ती डॉट में बात कर गुच्छा बनू यहाँ बंधु बंधु बार जिक्र आता আর ইন বাসকান যে বাইরে ইহা এই বাংলা তুলে বলা কিন্তু আসমা বুঝতে বলেন যে ইহা নেলা হয়তো নেলা অন্ত না লাগাম কে আমরা মেম্বার এসানটা কমিশনার রান্না আমরা ইহা চিন্নার আসন কালাকুনা বাকে যে শুনলিস কেন সমস্যা খানা কালাকুনা ইহা চালান ঠেকাবা উন্দুল খালি ঠেকাবো উন্দুল আর চালান ঠেকাবা কেন পরে উল্লানো এন নাম আন্তলকে এই মানজাকরা এন বাজকা কান চ্যালেঞ্জ নাম কাজ কান যে এন ইসান প্রুফ নাম অঙ্গন যে ইনোসেন্ট ঠিক একাছে নাম কাজ কান অঙ্গন অনটা প্রোগ্রাম নু অনটা সচিব ইসকি সেক্রেটারি বাংলাদেশ সেক্রেটারি মানবাধিকার সেক্রেটারি বানালি দিন বানাল যে মানবাধিকার সেক্রেটারি হিউম্যান রাইটস সেক্রেটারি ইসকি 1.5 ঘন্টা কি লেকচার এন্ড 25 মিনিট नु সামারি নাম কাজ কান एमाउंट कुडखर की प्रोग्राम नु आज 1.5 घंटा लेक्चर चिचस आसान एन आल आसबाचा जे एन निम तो आदिवासी हिडर एंगा कथा बुझरा लगदर के मला तो एन तो परे एंगा 2 घंटा के लेक्चर नी ते एकासे आखन जे निम बुझरा लगदर এখন एंगा कथा যদি বুঝরা लगदर হলে পরে 2 ঘন্টা लेक्चर রি আদিন চিওন আর যদি মা বুঝরা लगदर হলে लेक्चर চিওন না তো নিমা ভিতরে অর্থ বারাকুনা 20 आधा घंटा भीतर ई लेक्चर सामान्य नाम से अंतल के असन बेस उनके सीनियर खादा राचा जो अनि छात्र राचा कि तो ने हो मा बारा लगना अंतल के एन राना तो कई तो कोनो व्यापार मा ए तो ढेर गाड़ी एमा चारवातिज्ञ महत नाम में जगह था चारवातिज्ञ नाम उनका आवास राचा संग केचस तो आस ई संगठन ज्ञान नि राचा चेयरमैन राचा तो आस एमा कुडुक दुरे बार ओचो akuना कुडुक दुरे बालक दास अरे बापुरे एम तो बाछारपुर बाछाई सम्मेलन गुठी नाना लगदाम निमा शिखरा गे तो उनका खद्दर मल्लार निम्न ढाका यूनिवर्सिटी नु पढ़दार राजशाही यूनिवर्सिटी नु पढ़दार रामपुर नु पढ़दार दिनाजपुर नु पढ़दार उनका खद्दर मल्लार जे ए लेक्चरन निम आधा घंटा भीतर नि सामारी नानो एमनि निमा क्षमता मल्ला यदि मल्ला होले इबड़ा सब एमा सम्मेलन नाना गुना एनराला अंतर के एनर हेखेल नु उक्कास कान एन बात कान इधर ना उनका व्यापार मंजा निमा
En makalakkan inderke senior khattara na to university ta senior khattara na ane makalak tande wada jei baskan de byapar manja engan latha guna karona okhante latha guna chot chot বুঝতে আদেরকে চড়াপনা কালা গুনা আজকে লেকচারান 25 মিনিট ভিতরে একদম টাইট 25 মিনিট ভিতরে সময় নিতে পারছে আদেরকে আসন টাইম কার্ড দিচ্ছে কথা সংখ্যা এমা এই পার্লামেন্ট নো পরাম কালেক্ট পরাম কালেক্ট आ कार्ड है ना पार्लियामेंट नु करा उंगल तो आर कार्ड चित्त कर इदिन हवा इंद्रिम एग्जाम इंद्रिम समस्या मान होले ए कार्ड इन काल के नियन मेना हमा मेनो इन नियन का तो आ कार्ड है उसा बात हनेन बातकास kan जे ए कार्डन हो akuना निम खाली एमा पार्लियामेंट बुसन पार्लियामेंट का काला कुना एग्जाम की आस्ते कालियाकोट थाना नु पीएस नु कॉल बारो कालो হরমি ঠিক মানা বলে এন প্রোগ্রাম নাম বলে এই এনা শক্তি রাজা আন্তর্কে যাক মানা করে এখন পুলিশের বাচ্চা বুঝলে কে তো এই বেসম বাড়াবো না এন ভাইস চ্যান্সেলর সঙ্গে জাল ভালো লাগে না আলাদা অফিসটা ইতিমধ্যে 13 জন পুলিশ চালাম বারাগুনা 13 পুলিশ বাচ্চা বারাগুনা এখন গদ্দা লাগনা আর তো স্কোয়াড আপনি স্কোয়াড মানে গান কেস তো মানে স্কোয়াড আপনি জিয়া আর তিন জনা এই হোস্টেল তারা ভাড়া লাগে যেই বারানার এম আবার উৎকম ধরে কালকনম এসিন এমা যে ভার্সিটি চলে আছে আর ভাষা এটা ইসি ভিকটিম এই ইসি ভিকটিম বানু একদম খেট করে ইশানটা মানে ইশানটা মানে লাগাবার চেষ্টা বন্দুক লাগাবার চেষ্টা বুঝলেন মানে লোড নাম জায়গা মনে হয় লাগাবার চেষ্টা লাগাবার কোনা অফিস পর্যন্ত হচ্ছে হওয়া কোনা গান ফার্স্ট অফিসার সেকেন্ড অফিসার মেয়ে কোনা ইটরি কুটরি সান্নিধ্য ইন্দ্র নন্দন মানন্দন এসান মানে আয়ো বাবা কি হরমি কি মেন্দা মেনা কুনা এঙ্গান উন্টা গোপন জায়গা নইকে আসতে আবার আরগি কাপড় থর মিন্দ্রি মানে মেন্দা মেন্দাবানো তো মেন্দা নে বাবা না যে ইসিন এন হওয়া পড়লো নেন্দকে বলে নিম যা বালাকদার ঈদ ইবড়া যত নিমা বাইতুরে বালাক না লিখিত কোনো হানি মালা ডকুমেন্টস মালা ইসিন আঙ্গম বুদ্ধির ইহনা কম কিন্তু নিম ওটা কলেজেন্তি আমরা লিখিত জীবন যে এই হাদাস কি জীবন কি দায়িত্ব এন হওয়া পড়লো ঈদ নিমা মাইয়ার এই জীবন যদি নষ্ট মান যায় হলে নিম দেয় এমন এতে এনে আমরা লিখিত ছি হলে কারণ নিম বালাকদার মহিদুরে বালাকদার কিন্তু ঈদ তো তাঙ্গা শত্রুগার তাঙ্গা বিরুদ্ধ আল্লাহ আর হো বাং বানা কিন্তু এদিকে তো কোন ডকুমেন্ট মালা আর এমা ইন্টেলিজেন্স আর মাথা দেয় এমা ইন্টেলিজেন্স যাবাই 3 মাস ভিতরে এমনি কোনো জিনিস ইবড়া এই এলাকানো করা তাহলে নিম যে বালাকদার আসবেন গানরি একা নাম্বার কি গানরি এমা ইগু এমনি জিনিস করো পাকান হলে এমা বসে ধরে কোন ইনফরমেশন আও পাকা যে হ্যাঁ এমনি জিনিসটা এই এলাকানো কুচক্রি এমনি আমি এমা বসে তথ্য মানলাম বুঝলে কে আন্তকে আর আইগান মাওচার মাহাগুনা আমবিয়াচিত akun acar karon hadda karon mone nanjare eখানে হচ্ছে কিন্তু এখানে না হচ্ছে আন্তকে 17 জন প্রফেসর আছেন 17 জন প্রফেসর আছেন আর 2 জন আছেন আমেরিকান আর বাকি সব বাংলাদেশি আছে আন্তকে গনমান জেনারেল ভিতরে মেখিয়ার মেখাকুনা হান্নিস ভাইস চ্যান্সেলর আস ইংলিশ তুরে মেন্দাস इंग्लिश तुरे मेंबर्स और एंगा एदा मतलब डॉक्टर डीओ आस बांग्ला तुरे इस इंग्लिश तुरे माने कथा मुंजरा अरगान आस इंग्लिश तुरे मेंबर्स इ बकथा मुंजरा अरगान इस बांग्ला तुरे मेंबर्स मानु एंगा थोड़े कोन भागा काम करता नि अनि भाषण चले जे रात आसिन बात जे नि एंदर के अंत कथा किरले बादाई मेंदाई एंगा enggak enak nanti ini yang tak ketemu kita ini, hanya bener dan bahaskan, sir, you are asking me same question again and again. Why? You want to prove that whether I will tell this story in different way or not. Sir, this is not a story that I'll tell you in different way. This is fact. 1000 times you ask me, same answer will come. 1000 times you ask me, same answer will come. This is fact. What happened? Just I'm explaining that one. I'm not making this one. So 1000 times you ask me, whole night you ask me, even leave me now. Tomorrow call me and ask me, same answer will come. And then abhi ask thamcha sir.
Antel ke Dr. Dis ratas as baca sungka portion manjas. Nim polisi kat tender ke baca. Enggan bagus. Then bahkan nim enggan ni expellan render. And terrorist and gun holder and kidnapper hikdan. Ni habiskan nimaju bisa jadi proman rei hole ঠিক রে তাহলে এ যদি টেররিস্ট হিকদান এ যদি গান হোল্ডার হিকদান কিডন্যাপার হিকদান ফলে এনা কোন কাদিসের কারণে এম্বাসগেট পা কারণ কোন গান হোল্ডার কোন টেররিস্ট কোন টেররিস্ট হাদাসিন এম্বাস মাউ জেসার তাহলে এঙ্গার সমাজনু কারণ টেররিস্ট গান হোল্ডার কিডন্যাপার কি সমাজনু আলার মাউ একশন নালাক কে কারণ কোন কোম্পানির নালাক কারণ টেররিস্ট গান হোল্ডার ইবেরিন সার্ভিস গারেন নালাক মাছিও তাহলে এঙ্গান তো দুবেলা অন্য মুখনা লাগবে না তাহলে এঙ্গা নিমা বুঝে যদি যথেষ্ট প্রমাণ রেই হলে এঙ্গা বুঝে যথেষ্ট এভিডেন্স রেই হলে এঙ্গা জাগনা একদম বাজকান আদি মিগা আর এনে বাজকান বুঝে গেল মানে আলফা লাগবে সারা মা বাজে পরে জাগ মাতা ইয়ার আবি কি এঙ্গান হরমি মান জাগরা মানে সেটেল এঙ্গা কেনা রঙ্গা পড়লাম আনতেল কে এঙ্গান 5 days only. 5 days की जेल में करते हैं। 5 days की एक्सपेल अंदर मान सस्पेंड अंदर खाली क्लास का आला बोलो ये यार क्लास का आला बोलो ने 5 days नंगा यानी शास्त्री अदिनु मा अलग का हने बाचा जे निंजे अन्नी भाई चिंतलर्स की नालक नु बाधा चिकाई इधर तो थोड़े को ना उन्नय मानजा तो ता अवश्य ठीक काम म्हणजे ता असं नंतर एका बेन नालक पास नंतर kan graduate man daga andal ke नालक होच kananni आए on the boarding school nu rangamati nu नालक kala kune erkan je asan hormar মানে পাহাড়ি খাদ্দারিন মুন্দ্রা লাগনা মানে রুপিয়া অনেক রুপিয়া মেলা রুপিয়া ইন অ্যাকাউন্টেন্ট হিসেবে করতাম মেলা রুপিয়া अंतर के এখন বুদ্ধি বাচ্চা যে শোনা আরে হরমারি নন্দ্রা লাগা এনি হোড়া নন্দ্রা লাগা ইস্তা rangamati বান্দরবন খাগড়া সুরি কি টাকা ইস্তে হোড়া নন্দ্রা লাগা খাদ্দারিন ते एम थोड़े को एमा पद्धतुरे एंदके माउंट हां एमा पद्धति एंदके माउंट अंतर के आसन फोन नंदकन ए को भाइयो बाकरिन फोन नंदकन जे भाइरे इसान खाता खरन भर्ती होला लगना बिना पैसे पढ़ोर तो निम काटा खद्दा चियांग हाने ए गारे ए पाके चियांग उतर चिया हाने आर इंकन चिच्चे 22 जना चिच्चे 22 जना काला कुना उंदरतन माने ओदा आरिन उंदरा के आनकन उंदरा तो उंदरनु ठीक है मंदरा किंतु ढाका पारागुना पुलिस ধারচার দ্বারা ছেলে পাচারকারী হিসাবে ধারচার अंतर के रानर एंगल फुन्नंदर जे तो सेमुरी धारा खातरकम अंतर के चल बाचन माना आस्ते चल बाचन तो ऑन माखा जेल नु रातर खद्दा ऑन माखा जेल नु रातर ऑन माखा जे अंदुलार ऑन माखा जेल नु रातर अंतर के ऑन माखा मला रात 12টা দুটা তিনটা ধবি না থাকে এন আস্তে চল বাতন বালা কুনা গোটা গোট মা খাম কোট আনি মানবাধিকার নো আনি লিখা কুনা মা খাম কোট ওকতাস কাম একার ইমিডিয়েটলি তো মিশন আলার মো সাহায্য মানজার তো ওকতা কুনা পাশে খরচ মানজা 40000 টাকা লাগে খরচ মান দিকেছা মানা কোন রাতারাতি ঠিক না কুনা তা কোন মিশন আলার গান মেনজন রেন্দ্রন না স্যার রেন্দ্রন যা সিদ্ধান্ত তাই হওনি দে फिर हो अपने से रिपीटेड बाइसन हरम जेल करता रांगामाटी आकुन आसन पार्सर पढ़ाकुना एकदम बस किसी फर्स्ट मान जा माने 3-4 मास 6 मास लेकर पास फर्स्ट मान जा कम आगे आपके स्पॉन्सर मामन जी के साथ इंगा नीचे ना करके अंतल के आ 22 जना के भीतरे सुखेर का थान जा तो इदिगी इत्यादि क्लब यू मानरी माने थोड़े कोन अवदान रही 22 जना के भीतरे धर्मेश आशीर्वाद मंदस 17 जन ग्रेजुएट कुड़खार 17 जन ग्रेजुएट मान हां बिना पैसा माने रुपया एरपंती आप तमाके तो खाली उठे हुरमिरी তারপরে মিথ্যা ভাবে লিখতে চিকান যে টিম বাবা নাই উনকার মা নাই আয়ো মাল্লাস বাবা মাল্লাস লেখা কোনা মানে কোন 17 জন গ্রাজুয়েট এখন বাংলাদেশ নালাক না এই মানজা অন্টার সাংগঠনিক নালাক আন্তরকে এই গত 2 বছর আগে ইরা যেটা কথা মানে নিহে বারেন রাজা तो थोड़ा सा आगे बढ़ रहा आवेदन बांग्लादेश के विषय में बांग्लादेश हाँ तो ये ना आवेदन निगे माध्यम थी कि बांग्लादेश में है बहुत बगे कुलकर तिंके तेंगते नीन तो ये कुलखबर तालार नीन तेंगा का नाम है बांग्लादेश में कुलकर योग्य गान उड़ाना संख्या नुरन ना हमने जनसंख्या
जनसंख्या नमक कुणखर की बांग्लादेश नु ए वगैरह नमक कुणखर हाँ एमा माने थोड़े कम बेसी करीबन बात करन जे 1.5 लाख रेखा 1.5 लाख 1.5 লাখ এখন আমরা ধরুন কম বেশি মাঝিগিরি বাড়িগিরি হয়তো ধরুন কিন্তু এটা অঙ্গনটা সমীক্ষা নামে কাজ কাম হ্যাঁ সার্ভে নামে কাজ কাম এই 1.5 লাখ লেখা কুলখার 1.5 लाख लेखा राहणार तो ये कुलखर जे 1.5 लाख राहणार ये म्हणजे बग्गे संख्या में एका का पद हरनी अब्दानु राहणार जिला नु आत है नगर पालिका এটা আজ্ঞা কি হরমার্গুসন প্রায় সমান সমান রানার এর নামে বাদান রাজশাহী নওগাঁ বগুড়া জয়পুরহাট সিরাজগঞ্জ রংপুর দিনাজপুর গাইবান্ধা সিলেট হবিগঞ্জ কুষ্টিয়া মেহেরপুর হ্যাঁ इबड़ा जगह इबड़ा डिस्ट्रिक्ट इबड़ा डिस्ट्रिक्ट 17 डिस्ट्रिक्ट ना बहुत बढ़िया ना देखा इबड़ा का नाम तिनका है काहे एनो हाल कन इबड़ा राजशाही गुठी जे ई नवा गांव ई दिनाजपुर ई इबड़ा नो काफी चर्चित री नमा कुड़खर खतरी के असम बहुत भव्य संख्या वाला रहना तो नमा कुड़खर असन इंदिरा इंदिरा कसना करना हिंदी सादरी और कुड़ुख तीनों कसना करना बांग्ला पे हम कसना करना एमा असन দুটা ভাষা নাম कसना करना দুটা কাথানো কাতরা না ওটা হলো কুড়ুখ আর ওটা হলো সাদড়ি তো সাদড়ি नु পাকাম কাথানা না আর সাদড়ি লাগা 40% आणि कुड़ुख और 60% सादरी है ना एंड बाल दे माने कुड़ुख कचना अलर्गी की संख्या कम रही बा कम की तो इदिन असन नाम है बांग्लादेश नु कुड़खर थोड़ा सा प्रोत्साहन चीना की जरूरत रही कि आया भाखा मदर टंग बना अदिन प्रोत्साहन चीना की और निना वैसे अलर अदि बिबड़ा गुठिन अंगोर तो थोड़ा ध्यान चीना की अलर बिबड़ा गुठिन नन्नर ने कान एमा इबड़े पदक्षेप जे होत का दाम अलग दाम इदिन थोड़े कोन बादाम এই যে কোভিড-19 বারচা কোভিড-19 টি অর্থাৎ मार्च महीना की मार्च की 17 तारीख तरह कोविड-19 की आलोड़न सृष्टि मान जा अंतल के एप्रिल की 13 तारीख इंती एप्रिल की 13 तारीख इंती एमोंटा बांग्लादेश उराव प्लेटफॉर्म कॉम्पिटिंग कोविड-19 अंटा संगठन तैरी नाम माने आपातत दृष्टि कार्य माने समूह आपातत मान नाम जगह मना कुना आ संगठन थ्री सैनिटाइज चीना तापरे माने हानि फूड तापरे যাই হোক এগুলা সরঞ্জাম ইসানাম চীনা ইমা আলাদিন কামাসে একাসে মাছা অঙ্গম এগুলা তারপরে কিছু সাজেশন চীনা তারপরে আর এমাজন ফন্ডানো হলে সান হতো মা হতো এইটা ব্যবস্থা এই সংস্থা আগে মারাচা এই এখন তৈরি না আর এই তৈরি না কোনা এখন এই তৈরি না কোনা এখন সুবিধা মান জায়গা এই দ্বারা এই নামে নু মারো ভবিষ্যতে আগামী জানুয়ারি 1 তারিখ এই নামে আর মারো এখন এই নামে বারো হলো বাংলাদেশ BWOA এই নামে দিন পাতা পাবো না মানব BWOA অর্থাৎ বাংলাদেশ ওয়েলফেয়ার উরাও অ্যাসোসিয়েশন বাংলাদেশ ওয়েলফেয়ার উরাও অ্যাসোসিয়েশন এই নামে নু এই ইসান মানে এস্টাবলিশ মানজা আচ্ছা এস্টাবলিশ মানজা আর এদিকে নালাক কোনটা দেশ একাছে চলবি নিমা তারা নিমান্তি নাম শিখরা লাগতাম तो उनका देश एक चल रही एमा ये BWOA नु हुरुवे डिपार्टमेंट लाओ प्रथम डिपार्टमेंट की नामे मंदिर शिक्षा आगामी 10 बছর के भीतरे एमा टारगेट आगामी 10 बছর के भीतरे कुड़खार नो उरा will die without education we are going to make 100% within 10 to 15 years 100% एजुकेटेड अच्छा बहुत बढ़िया बहुत खुशी की कथा है बहुत ये तारपर निने का बात का जे भाषा गुटी रखे हां एमा এখন ভিডিও ক্লিপ গুটি লোকন এই মেলা হুম গল্প মানে মিটিং মানজা এখন ছোট করে করে আমি এখন ক্লাস হম মানে কুড়ুক তোরে নিয়ে কুড়ে মানে কুড়ুক খতম কুড়ুক তোরে ক্লাস হম কুড়ুক ঘি ডিকশনারি কাম কুড়ুক সাদড়ি ইংরেজি ডিকশনারি মানো নিয়া খাবান্নার আর যেন কুড়ুক শিখর
আর ভিডিও ক্লিপ গুটিনো এমা চ্যানেল নো মানা লাগি আপনি নিঙ্গে নো এখন mana lagi mana YouTube channel mana bang ko YouTube channel mana abi kini niya katha nga mone riyan already bahas kan ninu ninga no niya arga ema YouTube channel ro ai YouTube channel no ami bila so pasanno no aba choto choto class om इंग्रजी শিখাবো इंग्रजी ki hindi mane hoy ngame nyam khatro to engan bahasa jeni idin শিখাবা নিজে তো ইংলিশ ভাষণ না নান্দাই তাহলে নি শিখাবা মতলব যে আমি ঠিক রি हम সমাধান পরিস্থিতি হন দ্বারা শিখাবো এই আর এই যে কুড়ুখ ভাষা ডান্ডি ইব্রান আকুনুম লিখা কোনো ইয়া লাগনা আকুনুম ভিডিও অডিও নানা কোনো ইয়া লাগনা নিমা লেখাম এবং কয়েক বছর কি ভিতরে মানে মোটামুটি জানুয়ারি মাস কি জানুয়ারি 1 তারিখ দিন মানে ইব্রান কি গন্ধ হাক হয় যে হ্যাঁ নালা বহুত বড়িয়া মাধ্যম স্টুডিওর এই ভাষা রক্ষাতে সংস্কৃতি রক্ষাতে যা নান্না লাগবে नाना मन अच्छा अच्छा गो खरे बा इनिशिएटिव अच्छा हुआ लगता ये सब जब तक माल मनो हो तब तक अलग मिया जागरूकता और शिक्षा पुल्लो मना अच्छा असन बहुत सारा कल्चरल प्रोग्राम उठी रहता है स्कूल कॉलेज उठी वैसे लगी तो असन स्टूडेंट्स यूनियन उठी लेके हम कुछ कार्यक्रम उठी मनी लगी असन कुलकर उठी करना हां और एखान अकुन রি আমি আমার দুর্বলতা বাদ না রি কিন্তু এবারে ইনএক্টিভ ও আচ্ছা ইনএক্টিভ মানে এমা খাদ্দার এমা জোফার পেলার কোন স্টেজ নো কালা গে লাদরনা এই যে আউলামটা প্রোগ্রাম নাম যেখানে এঙ্গা কিন্তু সুর বেশি ভালো মালা তারপরও এন আদিন নাম যেখান এন বাজকান বারা এন নামদাম এন্দ্রকে নাম যেখান এঙ্গা সুর ভালো মানলা তারপরও যদি এঙ্গা এন সাহস নানন হলে নেখা বলেন সুর ভালো এই আর একবারও তারা ভালো আকুনে যে ফোকা দোমাসি উনটা কারণ মানো দোমাসি কারণ দেই ভাদ্র আসেন কি দোমাসি উনটা কারণ দেই ইয়া উনটা बढ़िया प्रोग्राम माना लगी দাও থাকই এরকে আইয়া এন মা পাড়ন এমা বাংলাদেশের তা ভালো ভালো শিল্পীর মানে রানা তো ভালো পাড়না খাদ্য বানা তো আবড়া পারো কারণ আর সাহস কি আর কোন সাহস কি হ্যাঁ এ হুম পাড়ন এখন আর পাড়ো দেন সুলতান থেকে শিখান এখন আর পাড়ো এই তো আগামী শুক্রবার তারা মানা হবে বুঝলে গেল तो इधर प्रस्तुति चल रहा है तो बांग्लादेश नु जैसे सांस्कृतिक कार्यक्रम उठी माने बृहद रूप से यानी विशाल रूप से आयोजन उठी कभी मनी में भाषा के लेके चाहे पर्व त्योहार के लेके या तो आदिवासी दिवस के लेकर के इन्हें उठी आयोजन उठी नाम दरअसल हाय हाँ इधर 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस ना प्रोग्राम नंदम ये बार सब जगह होबी कुछ नानी কিন্তু ঢাকানো কোহা করে নান্দাম ঠিকই তাহলে একবার বালাকান যে 9 আগস্ট নু এখানে এই পালন নান্দাম এবং ঈশান নানান হ্যান্ডিন ঢাকানো কোহা করে নান্দাম ঈশান মারমার বারনার গারোগা বারনার চাকমা গারবারনার গোসাই তারপরে ত্রিপুরা হ্যাঁ খিয়াং পঞ্চঙ্গা এগুলো হরমাত বারনা ঢাকানো তো ঈশান 9 আগস্ট খুব জবরদস্ত মানে পালন নান্দাম তো এই আর কি तो बहुत अड्डा उठन किंग के और पर्व त्योहार जैसे हमारे इंडियन अखुन करम त्योहार मनावा 29 तारीख नु 29 अगस्त नु तो निम्हतरा पर्व त्योहार उठी इंदर पर्व उठी मनावा रसन आशा इसन तो हरमी उठी मानी एमा एडपांती जदि धरम हले एडपांती सुरनंदन एडपांती एकदम डंडा कट्टा वाला बादम हां dengan danda kata wadam embassador যদি বা কোন ইসাই মান দেখান যদি বা এন ইসাই মান দেখান এম্বাসি নাম বললো কাম আমরা এম্বাস ঠাকুর সাথ আচ্ছা নি আপনি ইসাই বাঙ্গাস মানে পাচা নুরাদাস আই এম্বাস কিন্তু আনি বাপাস ঠাকুর সাথ আছে মানে নায়ক রাচাস নায়ক পাহান বাংলাদেশ ইন্ডিয়া তো danda kata করতে আমার লাগিয়াস তারপরে না পূজা পার্বণ যা নানা লেগিয়াস যাও ঘন্টা কাটটা নারে ভাব এই মাস এই পার্বণ পালন নানা তারপরে মানে না যে এই হানি ইন্দা বানা সারুল নিমাত্রা নাম্বার কামরা সারুল বানা নিমাত্রা নান্না সারুল আদা সারুল বানা আর নিমাত্রা দিওয়ালি বানা নেন দেখ সারুল इजो मन्नार सारुल इंडियन बहुत जोर शोर से मन्नार एका से करम तो निमे बांग्लादेश नु सारुल मनबा नतर मला हां सारुल नंबर बाप रे बाप काम खूब जबरदस्त नानी सारुल तो अकुनती देखो এই হয়তো আশা বলতে কি যে ইউটিউব কি কথা আজকাল আকুন টাইম টু টাইম নিম
टाइम टू टाइम इंडिया हूँ एमा यूट्यूब एरांगो एवं इबरा अपलोड मननुंग्राव जे बात kan बांग्लादेश उराव बांग्लादेश वेलफेयर उराव एसोसिएशन इदिनती जे यूट्यूब मान आइया नीम अप टू डेट हुरमी नीम एक अप टू डेट इधर एमा हम कुना अप टू डेट आगामी जनवरी ती अच्छा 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 जनवरी ती एकदम कार्यक्रम मानवार की बुझ काय तो इसन सरल मानवार डांगरी मानवार निमत्र डांगरी वाला खावदान डांगरी बाखने डांगरी बाखने उटा हड़गुड़ी बाना उटा अनि उटा हाय उटा नि नियर ना खुटा की छोटा खुटा की छोटा नियर की खुटा तो नन्ना मने ना जे ऑन जनरेशन नो ऑन हां ऑन जनरेशन नो ऑन खुटा नन्ना अच्छा अच्छा होतुन के मल्लाम इजको मल माना बाना इधर कभी भी माने इंडिया नो मल माना लगे हो इन नागपुर तरह खोजना या हो सके इनी मल्ला इरका होता इनी मल्ला इरका लेकिन एन का मल्ला इरका के सान माना उठे दिन बाद में खुटा ऑन जनरेशन नो ऑन अच्छा आसाने बस एन में जकर दान का निगहतिम कथा उठी चे और अलर्तिम कथा नंद का तन सोपन उरा उठती तो आसन पता लगी का जैसे नी रकम आदे के निशार अतन बाबस पच्चन उरादस तो अन्य में आसन बौद्धिस्ट हुरनर और मुस्लिम हुरनर एने किसिम के रही का आसन कुनखर एंदर दर धर्म उठी मनबा onta bhul totthori ingebusan onta bhul totthori ingebusan amalla manja holo isai ranar purkha bitre isai ranar pachar ranar buddhist ranar ha muslim malla अच्छा अच्छा isna wa asan malla ये judi ini kan ningan informasi cici karena tali bhul information asana namanya addi dharam ranar या सरना धर्म इंडियन बनर इंडियन सरना धर्म ये इसमें होले बन सरना तो माने ईसाई रहना सरना धर्म और बुद्धिस्ट रहना रसन कुनकर बुद्धिस्ट अच्छा अच्छा बुझिला और बुद्धिस्ट तो माने ना ईसाई लेखाम हां फोखा मन जगह अच्छा अच्छा तो पेटे तागिते हो काजे तागिते हो जेबे हो का फोखा मन जगह ना किंतु इतो गोड़ा पत्तन ती मानना गोड़ा दिन सरना दिन गोड़ा बात तो ये पंथ की लेकर के नहीं मसन तीन किसी की मंत्र कर तो जैसे कॉमन परब उठी रही या तो कम्युनिटी की जो बात रही भाषा या और अन्य चीज राइट्स रही नम है आदिवासी के करके अबड़ा खतरी के नहीं और संगम मंदिर की परब उठी जैसे कम्युनिटी बेस्ड थी मना पातर पतर बिल्डर उठी संगम हां अकेले इधर ईशा मत थोड़े कौन अन्य राजा ईसाई गार सारनार गाने थोड़े कौन आगे महामिद्रे लगे किंतु आपको अन्य मल्ला आरे ये बांग्लादेश वेलफेयर एसोसिएशन इदिकी मोटो मानजा हां समस्त धर्म वर्ण निर्विशेषे नीन ईसाई हिकदे ठीक नहीं नीन बुद्धिस्ट हिकदे ठीक नहीं नीन सरना हिकदे ठीक नहीं टोटल एम कुरु एंगा मोटो मानजा एम कुरु खरी হয়তো এন কাদের ক্ষেত্রে এন ইসাই মানে কাম কাম ঠিক নেই কিন্তু এন মূলত তেন কুরুক্তি ভিতর এন কাদের পরিচয় চিটা না কি এনকান বাংলা লাগি যে এন শুনি লাগতা তো এন্দ্র ধর্ম নাম খ্রিস্টান ধর্ম আচ্ছা তো আগে এন্দ্র রাজকার আদিন বাংলা লাগি তাহলে এনা মানজা এম মোটে তো কুরুক্তি সেই জন্য এমা এই অ্যাসোসিয়েশন নু অন্য কোনো আলাপ মামানো নি ইসাই হিকদে কোনো সমস্যা নেই ধর্মকে কোনো হানি মানা एम कुड़खरिंग जगह चौदह यही मन जगह कुड़खर की संस्कृति कुड़खर की कल्चर कृष्टि इदी में हम रुखा ना इदी में है मोटो तो ये भाई ये सोच बहुत अच्छा रही बांग्लादेश तर की कि सबसे पहले एम कुड़खम एकदम उकर बाद जे मैं पत्ता फेपा या तो पंथ रही बा है ना तो इनमें में नवा कुड़खर के इंडिया तर के या तो नेपाल और अड्डन आगे सोच होना चाहिए कि ना पहले कुड़खत हिकदत और नवा कुड़खर के अधिकार खतरी के वो तो जुट मन्ना बहुत चाड़ रही और न जे संस्कृति कल्चर पता खतरी की हूँ और जुट भाषा रही अधीन पता खतरी की चाड़ रही और एकला एको थोले बानर मनाटा 5 तो डंडा रचनटा खीरी जरा ई मला के उनटा पतकी से 5 तो हाथ डंडा चिच्चस के उनटा ऐसा एक बात इस सर चिचरा है ना लेकिन 5 तो पूरा हले कोल्ला ऐसा तो अगर नाम इनने अगर जुट रो तो निहो ऐसा पड़ो ये कथा कुल करके बुझना चाहिए पंत का
এখন এখন বাদাম এমহা ঢাকা ইউনিভার্সিটি নো বাংলাদেশ সরকারের একটি কোটারি রাজশাহী ইউনিভার্সিটি নো কোটারি রংপুর ইউনিভার্সিটি নো কোটারি দিনাজপুর নো কোটারি হরমি জায়গা না কোটারি কিন্তু এমহা সাংগঠনিক দুর্বলতার কারণে এম এই কোটা কঠিন মা হাক্কানার নে নেঘা সাংগঠনিক শক্ত আহাই আজি ত্রিপুরা মারমা চাকমা লুসাই তঞ্চঙ্গা খিয়াং ইবড়ার কি আদা শান্তি বানি বানাছে ada hani Mizoram kanta argi hani des Mizoram ki purutara nima muzi Mizoram ki purutara এই দেশ এই ডিস্ট্রিক্ট জুড়ে বুঝলে খাগড়াছড়ি বান্দরবান পাহাড়ি এলাকা বা খাগড়াছড়ি বান্দরবান রাঙ্গামাটি চিটাগাং তো ঈশান আর্মি সংগঠন এমন শক্ত যে বাংলাদেশ সরকার আইন মানে সুযোগ চেয়ে আগে বাধ্য তো এমা কাতমান যা এমা খালি সাংগঠনিক দুর্বলতার কারণে এই এম খালি চিন্তা করেন ঈশান মঞ্চ কাম হেরে ini saya mantan kurkun kami mantan ada orang tu kata en Buddhis mantan kami en sama pure mantan as kata saya en sama datang hormat ini jalan kalau en oksan mantan malah ada mana emang kata en mulai kudu hitam kurkhar ki bhasha kurkhar ki dandi kurkhar ki kisti kurkhar ki culture kurkhar ki ganda katna kurkhar ki dangri kurkhar ki ei era bahkan ei kuda kurkhar ki benja hurmi emani lukhananto এমন মানে না বাংলাদেশ নু এই কুলখার প্রায় 500 লেখা গ্রাজুয়েট রাখতাম কুলখার কতগুলো আমার বিশেষ কথা মনে করেন সরকারি ভর্তি মানে 19-20 জানা লেখা নিয়ে নার্সিং করছিল না ডাক্তার না কুলখার দিন আনতেলকে পুলিশ রানা প্রায় 50-60 পুলিশ রানা তে হুরমি ডিপার্টমেন্ট কি আল্লাহ যখন সরকারি আনি করছিল আদার বলে নিম ধরে আগুলা করে বাঁচকান্তি মাত্র যেতি তো চকালো तो एनर्जी में नीन साधना हिक दई नीन ईशा हिक दई नीन बुद्धि हिक दई इबड़े नाना कुना एम तो दुर्बल माना काला ओटा तामा मान आकुन बारा सब কিছু বাদ চিয়া কুনা এম কুলু হিকদম বাস এমা কুলু খার কি এই কৃষ্টি কালচার ভাষা গান্ডি হরবি রক্ষা নামনা দায়িত্ব এমা এবং এই এমন ভাবে রক্ষা নাম এমন ভাবে লেখা কোনো ইয়ো এমন ভাবে প্রিজার্ভ না কোনো ইয়ো যে ভবিষ্যৎ gi ema generation je baro bala kunar tuyar ero je ha ema christian ni ema culture ni ema sarna dharmo ke ne nibe pabe ei dana khor ne ka karon ema purbe jat kara age 10 এখন ema লাভ মানলাম কারণ আগে সুযোগ এনে মারা আছে অত শিক্ষিত হলো মারা আছে হয়তো একা একা চেষ্টা না যা যতটুকু না জানা কিন্তু এখন এম 500 ইয়ার बहुत बढ़िया स्टेप नहीं होता सर और ये निभाए ये कथा बहुत अच्छा लग गया और इंडिया तक हूँ और नेपाल थे और अड्डा कुलकर आगे निगाह कथा थी थोड़ा सा सीखना चाहिए और मजबूती मानना चाहिए कुलकर के हर क्षेत्र में और अच्छा और उनका कथा आवेदन बांग्लादेश की और कथा आवेदन का आसन है आदिवासी स्टेटस गवर्नमेंट की खकरती आसन है कुलकर के माने एसटी इंडियन बना एसटी स्टेटस माने शेड्यूल्ड ट्राइब कास्ट तो इन्हें किसी भी आसान स्टेटस बांग्लादेश सरकार की खकरती कुलकर के বাংলাদেশ সরকার এই দিন আদিবাসী মামা নাম আদিবাসী শিকার মানার নাম ঈশান বানার হলো ইন্ডিজিনিয়াস পিপল আচ্ছা ইন্ডিজিনিয়াস পিপল বাংলাতুরে মানে হতো ক্ষুদ্র নিগোষ্ঠী মানে খুবই মানে তুচ্ছ তাচ্ছিল্য মানে একটু মানে একা সেবা তো ইন্ডিজিনিয়াস পিপল বানালে मतलब आना की मतलब कि इंडिजिनियस बनना चाहे काम बनना तो सरकार तरती मान्यता रही कि हाँ इंडिजिनियस पीपल इकनर और ये स्पेशल सरकार तरती कोई राइट्स रखना चाहिए कोटा रखना चाहिए या फैसिलिटी रखना चाहिए एक्स्ट्रा मतलब आदिवासी बनना की नाते इन्हें कुछ रही বুঝলি কিন্তু হাই কোটারি কিন্তু এম কুলখার আসলে বিশেষ করে এম কুলখার মাহকানা সাঁওতালর মাহকানা এমা সাংগঠনিক ভাবে এই দিনে মা হাক্কানাম এম জোরানা বলতাম এমা খামা হাক্কানার ধর্মী কোটাল হাক্কানা বাজকান যে আমি জেএসএস আনা শান্তি বাহিনী গিয়ে আমি দিয়ে দাসবো না চিটাগাং যে কটা নামে বলতাম চাকমা মারমা লুসাই ত্রিপুরা খিয়াং হ্যাঁ তারপরে মগ মুরং এইগুলা প্রায় 10টা হানি রান্না আদিবাসী যে বাংলাদেশ নু আচ্ছা আদিবাসী দিন হাক্কানা কি যে उनका क्वेश्चन और नंदन कि बांग्लादेश नो एकाम किसी भी परेशानी तो आदिवासी हिकदे चाहे कुणखा हिकदे इंडिया ता हिकदे निमा मूलवासी इंडियन रनर
एने बार की कोई असा ना जे बहुसंख्यक आलर अनर मुस्लिमर अनर तो आर परेशान उठी तो मल अनर किनी इंडिया त आदिवासी हिकदर में मूल अस्थाई के यानी कुड़खर हिकदर आदिवासी हिकदर एने बार की कोई कष्ट तो मल चीना रसानी लाना पसना या अपना हाँ दबाव डालना एने उठी कास्ट तो थोड़ी कुछ चीना कास्ट मा चीना नेंद्र के कारण कास्ट चीन चीन अंटा एमन अंटा पर्जन के का कुन खाले एम तो कुड़खर तो इसान जमीदार राजा कुड़खर इसान जमीदार हमें जमीदार राजा हमा कुड़खर अंटा उदाहरण चीदान जरका सिंह नाम अंटा कुड़खर राजा राता जरका सिंह आज के उत्खास की खाले 700 बीघा राजा अच्छा 700 बीघा खाले राजा अंतर के आज अंटा राजा अंतर के आज अंटा स्कूल कमस्कादास ऊंचाई पायलट उच्च विद्यालय हाँ स्कूल की नाम इन 100 बीघा खाले चित्तिका बानागी कथा ए जे कुड़खर इसा जमीदार राजा किंतु आरखी बड़े हाँ आरखी बड़े उन्नुम आई जोहार इब्राहिम ठाका हवा कुना माने कुन एमार सत्य कथा बोलते एम्बास एकबारे केचास एन অন ছড়া ঘুমা হাক্কান হ্যাঁ এমনি অবস্থা তো এই ঠকাবাকনা রে হচ্ছে হবে এখন মানে সেরকম কুড়খার এখন খুব কম রানার খালি রাজশাহী নৌকা তারা কিছু কুড়খার জমিদার রানার তবে আর কি ওটা খাস লোকরি মানতে হলো যে আগুয়াবার খাদ্য খারেন মা পারতা লাগলো হ্যাঁ মা পারতা লাগলো এই একটা সমস্যা তো এমা akunya মুচাওচি একদম যে নিমা আইবা প্রপার্টি রক্ষা নামনা কান্তি নিমা তো খাদ্য খারেন পারতা না লাগলো आज यदि माँ पात्र होले ये हूँ बड़े कुछ और बड़ा इन्हें माँ खाले खड़ी हो फिर इधर बिलो मनो काल अतएव तो असले उत्तर नन्नू ये माँ खाले खड़ी जालियत की नाना कुना ले होता जो बुझे क्या बानाक बने नमक पंचर बांग्लादेश नु बहुत धनकर राचार धनी राचार लेकिन ये तमहे गलत व्यवहार और गंदा लत जे मल्दो लत ई नाम अपना की जरा रखी और अशिक्षा आयुरा भी चलते धीरे अलग थोड़ा सा जो धनगर रास्ता रहते थे थोड़ा डाउन बन जाता ये थी तो आपको नहीं शिक्षित माना लगता है फिर से आरिन पर्दा जब आप शिक्षा विशेषकर एजुकेशन मानना चाहिए और दो डॉलर की करके माना बहुत चार तो भाइयों आपको बेदार की संस्कृति और त्योहार गुट्टी की कथा बहुत सारा तीन गए उड़कर अनार तो नीन डंडी उठी पढ़ते आते हैं तो डंडी हुए बहुत कथा नेपाल में कैसे पारदार निगह गले थी निगह आवाज थी तुम की डंडी ऐसा में कैसे लगी तो कुड़ुक तुरे हानि में तमला तापरे दे कुड़ुक डंडी पर माने छोटे डंडी नवा कुड़कर के छोटे हाय रे राडी पचो तंगे दा बड़ा रंग चांगिया बिनिया दुकुर करम्बी इची हो बिनिया दुकुर करम्बी ची हाय रे राडी पचो तंगे दा बड़ा रंग चांगिया बिनिया दुकुर करम्बी इची हो बिनिया दुकुर करम्बी ची उनका जोखस tangga demikian balagdas tangga jokas tangga demikian balagdas arti hai re ningan koi pelo nera pose kan ningan pelo benjorono ba adan ho ningan pelo benjorono ba hai re ningan koi pelo nera pose kan ningan pelo benjorono ba adan ho ningan benjorono ba akun kubai ba lagi hai re benjra hu benjron mala hu benjron judi juma mano hole ne rom ho judi juma mano hole ne lage maya dhire hai re he ha hai re hor mare gi pelar dinir bechenar yangai nayo barcha kama alahu yangai nayo barcha kama hai re hor mare gi pelar dinir bechenar yangai nayo barcha kama
ala ho yang gai na yo barca kamala kun tangyo lagi hai hai re bara hu barca mala hu barca judi jumane rakuna ba aro ho judi jumane rakuna ba hai hai re mala hu barca judi jumane rakuna ba ya git karam dandi it karam dandi dikira to hormar ke unta palang mutan jokhar pe shame nera nera yamari riyara jokhar pellar shame nera nera yamari riyara jokhar pellar isha me malra o kalo ho ye khalka dire dire ala isha me malra o kalo ho ye khalka dire dire Same nera nera yambari riyara jokhar pellar Same nera nera yambari riyara jokhar pellar Isha me malra o kalo yekleka rasir Same nera nera yambari riyara jokhar pellar Same nera nera yambari riyara jokhar pellar ईशा में मालरा ओ कालो हो या खलका धीरे धीरे भला ईशा में मालरा ओ कालो हो या खलका धीरे धीरे बहुत बहुत धन्यवाद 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 बहुत अच्छा पाठ है ईशा में मालरा ओ कालो हो या खलका राशे राशे भला तो सुनील मिट्टू एक्का भाइयों बहुत बहुत धन्यवाद निगाह बहुत कीमती समय व्यस्त समय थोड़ा की बरस के बहुत सारा बांग्लादेशी कथन तिंके डंडी पर के निगाह बारे में तिंके है और कुखर भी एकजुट रहना और आर की मजबूती खतरी के हो बहुत दव कथन बात का इब्राहिम कथा के यानी कुछ वर्ल्ड चैनल तरती निगाह के बहुत बहुत धन्यवाद बखदान वो लगी